हेलो नमस्ते नमस्कार सलाम आदाब। स्वागत बटे अपने सबके हुके हमर देसी ब्लॉग में। तो आजू के ब्लॉग ये बटे कि आजू हमनी आ गए बनी सब खेते। हम अभी लास्ट में आयल बनी, हमार दूगो भाई दमकल लेके खेत में चल गए बटे। अब पानी पटावे के मौके में पानी पटावे के बटे, अभी तेल लेके जा रहल बनी हम। दोनों भाई अभी दमकल स्टार्ट करत हुई। अब जाके देखल जाओ वो लोग दमकल स्टार्ट कैले बा कि कथी। तो अपने लोग ब्लॉग में बना रही, आगे भी देखा चलम। अभी हमने इस खेत में जौन भी लागल बटे मकई लागल बा खेत में, अपने लोग देख सकतनी। तो ऐसा ऐसा वीडियो अपने लोग इस चैनल पर देख सकतनी, जैसे कि खेत के मकई के हो गेल या गेहूँ के हो गेल, इस संबंधी सब वीडियो देख सकतनी हमने के चैनल पर। और अभी हम जा रहा बड़ी, या तो तेल हाथ में ले ले बड़ी, तेल लेके जाता नहीं वहाँ दमकल चालू हुई। आगे के भी वीडियो आगे दिखाएं अपने लोग के। यहाँ पूरा सारा खेत में यहाँ मकई लागल बाटे। यहाँ हमने के गांव में जितना खेती बाटे तो ज़्यादातर लोग अभी मकई रोपले बाटे, और मकई के सीजन बाटे अभी। ठंडी भी बाटे, मौसम अभी ठंडी बाटे। देखा तो हम अपने स्वेटर लगले वाली अभी। टाइम अभी 9:30 टाइम हो गल बा, सुबह के 9:30। फिर भी ठंडी बहुत बाटे हमने के यहाँ अभी जगह में। और यहाँ देख सकतनी एगो चाचा अपन दमकल लगैले बाटे। यहाँ पूरा दमकल अभी स्टार्ट नहीं के भेल। हमनी अपन खेत में पहुँचतनी, और खेत में पहुँचला के बाद दमकल स्टार्ट भेल कि ना भेल उहे देखल जाई। दूगो भाई वहाँ पूरा वहाँ मेहनत कर रहल बाटे दमकल स्टार्ट करे के। अभी तेल लेके हम जाएम, तेल लेके जाएम, तेल डालाई दमकल में, मशीन जौन होखले पानी निकाले वाला। तो तब स्टार्ट हुई। और बाद में और आगे के भी प्रोसेस देखा हम अपने लोग के वीडियो में बना रही। हाँ तो साथी सब आ गए बनी, अभी अपन दमकल लंग अपन खेत में आ गए बनी। जैसे कि अपने लोग के कहनी है कि हमारे दूगो भाई यहाँ दमकल लेके आके पूरा परेशान बनी। सब यहाँ स्टार्ट हो रहा बटे। कोनो खराबी बाटे का दमकल में? ना ना नहीं के कोनो खराबी मिलावत नहीं। तो कब अच्छा मिलावे के पड़ी तब जाके स्टार्ट हुई ना। अच्छा यहाँ दमकल बाटे, तेल डाले के लिए तेल लेके आ गए बड़ी। और जब तक है बैठी ना एक के बैठावे के पड़ी, सेम एक के करे के पड़ी, तब जाके हमें पानी निकली। और में सबसे पहले तो हमें कल लगी, हमें जौन बाटे हमें कल लगी। कल लगाने के बाद चला के तब यहाँ दमकल स्टार्ट हुई ना। दमकल स्टार्ट हुई तब जाके यहाँ पानी में पानी लगी। देखिए पूरा यहाँ हो रहा बाटे। जब तक बराबर में ना हो तो पानी ना पकड़ी, पानी पकड़ावे लेकर के बराबर में करे के पड़ी, ना तो बराबर में ना हो। जो चीज़ अपने लोग देख रहा बानी, ये अगर है बराबर में ना हो तो पानी एक लीक होए लगी। तो वही बराबर करल हम दोनों भाई यहाँ एकदम मेहनत हो रहा बाटे। हाँ देखेंगे पूरा यहाँ ना ज़्यादा आगे होके पड़ल ना ज़्यादा पीछे होके पड़ल। हाँ हो गए उतने पर शायद हो जाए। हाँ पूरा सही से। और जो है मुँह बटे में पानी निकली है, मुँह में पानी निकली, बाहर निकली पानी खेत में। और ये अपन खेत हो गल मकई की खेती बाटे। जैसे कि देख रहा बनी मकई इतना नम्हर हो गल बा, तो इमें पानी पटावल एकदम जरूरी बाटे। पानी ना पाटी तो मकई एकदम मतलब बढ़ जाए। और मकई के साथ साथ अपन खेत में साइड में तोरी भी लागल बाटे। यहाँ अपने लोग देख सकता नहीं, यहाँ तोरी लागल बा। जब तोरी नम्हर हो तो एक तेल भी पेराल है, मस्टर्ड ऑयल जौन अपने लोग सुनले हो कम, तोरी के तेल। तो ये तोरी जब नम्हर हो जाए मकई के साथ में, मकई काटे से पहले तोरी हो जाए। तो जब तोरी हो जाए पहले तो तोरी ओकरा के निकाल लेल जाए, और निकलला के बाद ओकरा के पेरेला मशीन में। तो अपन पूरा ऑर्गेनिक जौन भी चीज़ बाटे हमने के गांव देहात के आदमी जितना बाटे तो हमने के ऑर्गेनिक है इन्हें सब, और ऑर्गेनिक मिलल है। तो यह बाटे हमने के जौन भी संबंधी बाटे हमने के वीडियो में अपने लोग देख सकता नहीं। अब जैसे कि पानी जैसे निकाले के बाटे तो यहाँ डिलीवरी रखल बाटे, एक डिलीवरी कहल जाले। एम भीतर में पानी निकली तो खेत में जाए ना। तो अगर डायरेक्ट अगर वो पानी के हमनी डायरेक्ट अगर ओके मुँह छोड़ दिल जाए तो मकई पर असर पड़ी। तो यहाँ देख सकता नहीं, यहाँ जहाँ तक अपने देखम वहाँ तक पूरा मकई की खेती बाटे। पूरा जितना बाटे सब मकई की खेती बाटे। यहाँ देखी भाई लोग यहाँ है साइकिल पर जौन दमकल अपने लोग कहनी है मशीन, यह साइकिल पर लेके आयल बानी। ये साइकिल पर देख सकता नहीं अपने लोग, ये साइकिल पर लिया के खेत में रखल गए बाटे। देखिए पूरा भाई एकदम मेहनत हो रहा बा।
मेहनत बहुत ज़्यादा बाटे। खेती में तो मेहनत बढ़ले बाटे, लेकिन सुकून भी बाटे। यहाँ पीस बाटे एकदम, इतना सुकून बा जे दुनिया के कोनो कोना में इतना सुकून न मिलले। अपन गांव समाज बाटे, पीस बाटे, शांति बाटे, न हु हला बा न कोनो चीज़ बा। अपन जौन खेत बा, अपन खेत के मालिक बानी सा हमनी, और न कोनो को कुछ सुने के बा, न ड्यूटी पर जाए के बा, न कोनो को कुछ के डरे बा। अपन खेत में जब मन कैनी आईनी, काम कैनी और काम करके अपन घरे चल गई। तो यह हमने के गांव समाज के एगो देसी जौन बोलल जाले, देसी लाइफ ये बाटे। हमने के देसी लाइफ ये बाटे। तो वीडियो में बना रही और चैनल के सब्सक्राइब कर ली और लाइक कर दी, शेयर कर दी। इस संबंधी और वीडियो देखे के बाटे तो प्लीज़ कमेंट करी, और कौन संबंधी वीडियो देखे के बाटे। अगर मकई के ऊपर कोनो डिटेल अपने लोग के वीडियो चाहिए तो कमेंट करी। मकई के ऊपर कि मकई की खेती कैसे कल जाले, कैसे कल जाले, उस संबंधी भी अपने लोग के वीडियो हम उपलब्ध करा दें। और कौन सीजन में होखले मकई काटला के बाद कथी होखले, तो चैनल पर बना रही और कमेंट करी। जौन संबंधी का हम वही संबंधी अपने लोग के वीडियो उपलब्ध हो जाए। चलिए, नमस्ते, नमस्कार, सलाम, आदाब, बाय।